मोर दाई ल घलो इंतजार हे, मोर फेमस हो गे। अउ सबो छोला जी, गुड नाइट। अभी संझा होने वाला हे, तेकर पाए के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर प्लान हवे कुछ ऐसे टाइप में, आप मन ला बता दों मैं हा, काबर कि आज जात हन हमन हा प्रधान पाट। अच्छा। जी हाँ, प्रधान पाट मुढ़ीपार के आगे, मुढ़ीपाट टींगामाली होते हुए जाथे, मोर वीडियो में देखेच हो आप मन हा। तो अभी हमन जात हन वहीं से, सबो परिवार जाबो, मोर भांची वांची मन हवे नान नान। अभी मजा आएगा ना भिड़ू। अभी थी दिखात हूँ आप मन ला, यहाँ के लइका मन देख सकत हो, मोर दीदी वीदी मन हा कैसे तैयार होथे एकदम भूत परेत। सबो भांची मन हा टोनही ओनही असन मुड़ी मुड़ी ला छरिया के, ये देख सकत हो। मार साले का खोपड़ी तो। ऐसे हे। अरे सबसे स्मार्ट भांची मोर, ये अंग्रेज, एकदम विदेशी असन दिखथे भाई, देख सकत हो। छक छक ले गोरी दिखा दो। जा रे, एकदम। तो हमन हा जात हन अभी प्रधान पाट, वीडियो में तुमन हा आखिरी तक बने रहना संगवारी हो। नहीं। देख सकत हो इंस्टा स्टार। अरे झूठ बोल रहा है। ज्यादा करनी हे, फॉलोअर 7-8 हजार हवे। मोर से कमेच हे। तो संगवारी हो, आप मन फॉलो करहू, मोरो फॉलोअर बिकट कन बढ़ सकत हे। काहे थोड़ा सा माहौल जोश आ जही ने यार, आप मन हा फॉलो करहू, फॉलोअर बढ़ जही मोर। एकर बर सन जावत हन हमन हा प्रधान पाट। तो वीडियो में कंटिन्यू बने रह। नहीं। रहना, काबर कि वीडियो में मजा बहुत आने वाला है। है नहीं, मजा ही नहीं। ठीक है, फिर मिलथन अपन मन हा जावत जावत। होंडा में जाबो नहीं यार, ये वाली स्कूटी में जाबो। संगवारी हो, मैं हा हमर फैमिली के मेंबर, एकदम खास मेंबर से मिलाना मैं भूल गए रहूँ। ये हरे मोर माँ, माँ देख सकत हो कैसे माँ? हाँ। मैं फेमस होहूँ तो मजा ही नहीं हो। हाँ। एक संगवारी मोर दाई ल घलो इंतजार हे, मोर फेमस हो गे तो आप मन हा सब्सक्राइब अउ दबा के शेयर करो, तब मैं फेमस होहूँ, है नहीं हो? हाँ। अपन प्यार से दाई कथन माँ ला, ए डहान काहे गाँव डहान रथन ता, है नहीं? प्रतिमा। कौन है? प्रतिमा। तुम जाबे हो? नहीं जाबे। नहीं जाए। काबर? नहीं जाए। अरे बार हमर रात चिला उला बढ़िया रांध। अउ नहीं रांधो मेरे चिला उला। तो वो भूखे रहबो हमन वो? नहीं, दार भात, भाजी साग रांध के रख। भाजी साग रांधू का? चेज भाजी। चेज भाजी संगवारी हो, ये दिखात हों आप मन ला मैं हा, ये हमर बाड़ी हे, बढ़िया सुग्घर। इंचल चेज भाजी ल टोरे हे मोर दाई हा। कहाँ हे माँ चेज भाजी वो? करेगा संगवारी हो, चेज भाजी दिखात आप मन ला। ये हरे चेज भाजी अउ खट्टा भाजी तोड़े हे अभी उही नानचन बारी ले। तो संझा के बेरा वही चेज भाजी अउ खट्टा भाजी चुरैया हे, है नी? ये अपना ड्राइवर तैयार हे, संगवारी हो देख सकते हो। ये अपना ड्राइवर, अरे ड्राइवर के कंडक्टर, अउ मैं हरों पैसेंजर, बैठ के जो जाने वाला हूँ। ठीक है, फिर मिलते हैं अपन पार्ट। ए ड्राइवर, गाड़ी निकाल रे। संगवारी हो, वो ड्राइवर आ चुके हैं। एमे जात हन हमन बैठ के, एमे जाने वाला है। फिर बढ़िया चलावे, बता, कहूँ कर गिरावे झन, काहे पापा के परी मन के भरोसा नहीं रहे संगवारी हो, आप मन ला पता छुई। बहुत मजा आने वाला है, आप मन हा आखिरी तक वीडियो ढील लगा के। मोर तो हालत खराब होत भाई। अरे मम्मी रे। बहुत पहली बार बैठे हुए हैं मोर भांची साथ, तो डर तो लग ही जबल है नहीं, बात सही है नहीं? आगे देख, आगे देख। का बोल रहे हो संगवारी हो? आप मन कब आत हो प्रधान पाट, कमेंट में जरूर बताना। फिलहाल तो अभी हमन जावत हवन। तो संगवारी हो, टींगामाली निकले के बाद एकदम हदीद हदीद अच्छा निकले के जस्ट बाद संगवारी हो एकदम और करहट टाइप में रोड है, अभी खराब हो चुके हैं। कम से कम अभी 5-6 साल बस होए बने, वो हदीद हदीद। तोर गाड़ी पहले अब्बड़ हदीद हदीद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना, कहाँ दे हदीद हदीद दादा। उसने है हदीद हदीद करत पूरा हर करहट है। रोम रोम भाइयों। जय हिंद दोस्तों। चलो। चल। जय हिंद दोस्तों। सांप बना दे, सांप बना दे। कौन? आज के भैया सांप बना दे रही अभी। बाल बाल बच गया रे देवा। दोस्त संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अपन लोकेशन में, प्रधान पाट। आप मन देख सकते हो, इतना जबरदस्त व्यू है यहाँ के। अब ये देख कैसे चुंदी मुड़ी उड़ावत आवत है, परेथिन बना और भांची बना, पूरा काली माई है। मैं का बताऊं आप मन ला, एकदम काली माई। जस्ट my blogger देखा, पूरा चिल्लर बाल्टी है रे। सदस्यगण बहुत ही बोलना चाहूँ कुछ नहीं बोलना। पठानभाट घूमे बर आप मन जरूर आहू। यहाँ के व्यू एक नंबर, एक नंबर। बारिश के मौसम में बिल्कुल आना। नहीं। अभी सुक्खा नरवा हो गे संगवारी हो, देख सकते हो ना। अभी पूरा सुक्खा नरवा हो गे। अभी एको कन मजा नहीं आए, काबर मई, जून, जुलाई के रास्ता में जस्ट बारिश लगथे, ओकर बाद रथे इहाँ के नजारा देखे के लिए। काबर कि ये डैम ऐसी जगह में है, दोनों पहाड़ के बीच में डैम बने हे, तो बहुत सुंदर दिखथे। अगर पूरा पहाड़ के बीच वाले जो हिस्सा रथे ना, वहाँ पानी इतना लबालब भरे रथे पूरा, बहुत जबरदस्त है। और यहाँ के मंदिर भी देख सकते हो आप मन, मोर वीडियो में देख ही डरे हो आप मन। अभी देख ले अंग्रेज कैसे हो। मंदिर। इसे शरमावत हे, पीछे टमाटर भजिया खा, टमाटर भजिया खान का आज हमर घर में भजिया बनाए रहेन संगवारी हो हमन। अच्छा। तो टमाटर भजिया खान कहात हे जीजा, उही ला ये बनाए रहेंव जबरदस्त। अब ए डाहन के व्यू देख सकथो आप मन हा, बहुत बेहतरीन व्यू है। वाह, मजा आ जाथे जी। नीचे डाहन जाबे, देखो कूदबे झन। हमन जावत हवन नीचे डाहन, कोनो हुरहा कोई खसल के गिर जाबे, नाक कान डाढ़ा उढ़ा सबो छोला जी। जी बतात रहू, तेकर से धीर लगा के उतरे लगथे, एकदम हदीद हदीद। देखो धीर लगा के, पूरा धुरहा गिर जाहू, पूरा छोला जी खर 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 खर। जात ले। ऐसे है संगवारी। अरे दादा रे। नहीं, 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 धर, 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 नहीं, धर, धर, नहीं, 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 अरे नहीं भाई। हे प्रभु, बाँच गेन संगवारी हो, नहीं तभी तुहर संगवारी अभी निपट गे। टूरी ह फोटो खिंचवा बना है। ये बातें बताई नहीं जाती। देखते रहा ना। ये रहा। मारवा दांत ऐसे ही, ही, ही दिखावत हे। इसे नोनी, थोथना ला इसे लुका, जानो मानो स्टार हरे, है नी? जानो मानो स्टार हरे, है नी? तो संगवारी हो, फेर एकर मन के देख सकथो आप मन ह। अइसने तरह थे टूरी मन ह आए नहीं रहे बढ़िया जगह में, उही झार फोटो खिंचाई। वुमेन। गीज ले दांत दिखाई। अउ वीडियो बनाई, है नी? उसने बात हरे नी। अरे सुधरो रे अभी तो। उसने इकरो मन के चलत हे अभी। गाना खोजत हे बढ़िया वाले ही, तान हमन डांस वीडियो बनाबो। हमन तो अपन खींचत हे फोटो में, का करथन खींचो यार, मोरो बर तो जोड़ी खोजो एक आज है तुमन, हाँ। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? बड़ा दुखदाई है, एको झन जोड़ी है मोर कना। नहीं समझे मोरो दिल के दर्द ला। अब उकरे मन सन खींचे लगही दीदी, बहिनी, भांची मन सन, अब का करबे? का झन जोड़ के फोटो खींचे ये मिल जातिस मोला तो मजा आ जातिस। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। देखो, धीर लगा के पानी में कूद जाबे, हम नहीं जाना, हम नहीं जान बचाओ उसका, पहली बता दे। लेकिन तू कर भी क्या सकता है यार? गिजिर गिजिर वहाँ पानी छीतत हे। का होई रे? के भगवान ने चमका थे वो। तो भाइयों, अपन मन के ब्लॉग अभी होने वाला है कंप्लीट। अउ इकर मन के रेमटी रेमटी टूरी। आय? घर नहीं, रेमटी टूरी मन। तो चुप तो टूरा। के हो गए फोटो शूट कंप्लीट। पैसा बर्बाद। जी हाँ। अब का हे, बिचारी मन के फोटो वोटो खींचना बने रहिस गा, वो एक आध कन इंस्टा उंस्टा में थोकुन थोकुन लगाथे, है नी? तेकरे पाए। तो आप मन ला दिखा दूं मैं, बीच जंगल में बहुत बड़े यहाँ पे खूंखार जानवर देखे गए हैं, मैं आप मन ला बता दूं, देख सकते हो आप मन ह संगवारी हो। जी हाँ, गाय एक इतना बड़े गाय, इतना बड़े में गाय, गाय मार रहा है। ये भूत हो गया बेटे। भैया हुमेली रे मार के बात। तो ए डहान ले देख सकथो, ओ डहान ले अगर कोई खसलिस तो एकर मन के नाक कान सब उठा दिही। और ये मैं आसमान की ऊंचाइयों में। ये दादा, हालत खराब हो गई जी। एकर सेती के होगा डाइटिंग वाइटिंग कर ले। शाबाश, शाबाश बेटा। अरे। हाँ, तो संगवारी हो, अतेक चघुट्टी रहिस हे, मैं का बताऊं, मोर हालत खराब हो चुके हे। जस्ट my blogger और बाबूजी, जी हाँ, बाबूजी भी तो अपन है, पाँव पड़ो बाबू। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। संगवारी हो देख सकथो, बाबूजी हरे हमर माननीय, एकदम आदरणीय, बहुत बढ़िया है। सबके पापा बढ़िया रहते, मोरो बाबू बढ़िया है। अभी अंदर के कहीं बोला नहीं सकत हन यार, तुमन ला का है, वीडियो देखत भर हो, सब्सक्राइब वो का कथे, सकर पकर रहा है। कुछ भी। यार। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना। जो भी हे, इसे वो लाल वाले ल दबाहू, अउ घंटी बाजे तिसन, है नी? सरप्राइज का, का कथे हो? सब्सक्राइब। ले देख, हाँ बोल। सब्सक्राइब। ये मला बोल ना, संगवारी मन। सब्सक्राइब। संगवारी हो, हमर मामा के चैनल सब्सक्राइब करो। उसने संगवारी हो, तो आप मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, काबर कि इसने नवा नवा वीडियो आतेच रथे। अउ फैमिली पिक्चर के बाद हमर ब्लॉगिंग होने वाला है यहीं समाप्त। ठीक है, फिर मिलते हैं हमन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट। अभी संझा होने वाला है, तेकर पाए के।